गेल ये से नहीं ते अपने भरोसा लगाबियो, हम गुरु महाराज के बजा आने छियै। हरिनिया, अब लागैया मधुमान चीज गेल। स्वामी। हाँ हरिनिया। ठीक छै, अहाँ बोला के लाबियौ स्वामी। ठीक छै, हम बोला लाबै छियै। आहो कहाँ गेला किया न भाईला गुरु महाराजा हमारो, ऐ हो बाबा सेवा हो तू दुआरे। कहाँ गेला किया हो देला गुरु बाबा तोरो हो देला, अइहा बाबा आजू एके दिनमा हो बाबू सा। प्रणाम बाबा। हम खुश रह हरि सेवा। महाराज। हाँ। भोजन बन गेले बाबा, अब अपने सब भोजन क्या लियो। अच्छा। हाँ महाराज। क्या थाली में लगबे हरि सेवा? महाराज, अपने दो मूर्ति से बाबा, दो मूर्ति के भोजन हम लगाए दिए बाबा। ओ हरि सेवा। हाँ महाराज। सीताराम सीताराम से। बाबा, आपकी कमी भेले बाबा? तीन मूर्ति, दू मूर्ति हम छे, तीन प्राणी अहाँ छे, पांच में बेर में भोजन लगाबू 5 थाली में। बाबा, की अपने बिसरल सौगात पारे छी बाबा? अहाँ 5 थाली में भोजन लगाबू। बाबा हे यो। हाँ यो। दू मूर्ति अपने छे, दू मूर्ति हम छे, चारिये ने भेले बाबा? आय? अहाँ 5 थाली में भोजन लगाबू आ जल्दी करू। महाराज। हाँ। केना के हम 5 थाली में भोजन लगाबी? ठीक छै बाबा, हम लगा रहल छी। ठीक छै। हे हरिनिया। हाँ स्वामी। अपने 5 थाली में भोजन लगा दियो, गुरु महाराज कहै छै 5 थाली में भोजन लगाबा हरि सेवा। स्वामी। हाँ। कथी ला बिसराला? हे हरिनिया, की कहै छहो? बात के याद दै छै। हरिनिया, गुरु महाराज चल जेतो द्वार से। हरिनिया, तू 5 थाली में भोजन लगा दहो। स्वामी। हाँ हरिनिया। बाबा का कहियो कि ता बाबा भोजन करते, हम सब बाद में खा लेबै। बाबा। हरि सेवा, सीताराम सीताराम चल। हे बाबा, अपने बैसो बाबा, अपने क्या गुस्सा है छी? एकदम तू भारी जुलुम कर रहल छ। की भेले बाबा? अहाँ जल्दी 5 थाली में लगबू आ जल्दी से भोजन कराबू। ठीक छै बाबा, अपने बैसो, 5 थाली में भोजन लागि रहल छै। जल्दी करू, जल्दी करू। हे हरिनिया, जल्दी अपने लगा दियो भोजन, नहीं तो बाबा अपना द्वार से चल जेते। हरिनिया, हे हरिनिया, जल्दी लगा दियो। स्वामी। हाँ। दुई मूर्ति अपने, दुई हाँ। मूर्ति बाबा, चारे मूर्ति है छे स्वामी। हे हरिनिया, बाबा यदि कहैया 5 थाली में भोजन लगावे ला, अपने जिक्र किया कर रहल छी 4 थाली में? अपने 5 थाली में लगा दियो। के खैतै काना न स्वामी, माता पिता के साथ में खैतै। दैत्य के हरिनिया बार बार गई जनमा के हरिये नाही छोरा पैके धर पैके देहा बेहबार बेटा के रसू रतिया ओ बाबू साहब छातिया में हो सैना ओ मारैया के जाते पै दुलारा के हाथ गाना हे बाबू ए हरिनिया तू बहुत जिक्र कह रहल छो हरिनिया नहीं कानो तू पांच थाली में भोजन लगावा गुरु महाराज चल जाए द्वार से ठीक छै सामी हम लगा दै छी जल्दी लगाबियो तऽ अहाँ बाबा के बैठा के राखू ठीक छै हरिनिया बैसल छै बाबा आहो ठाकुर जी बराबर खजाना कहू कोइला कइबे करो ठाकुर जी आहो ठाकुर जी ए हम गजनिया केकरो नहीं दीहा देबे कन्या ठाकुर जी आहो ठाकुर जी हे ना विपतिया के कारण दी हो देवे करियो ठाकुर जी आहो ठाकुर जी जय हो गजनिया हमारा तू चाचला केकरो नहीं चाचला ठाकुर जी अब हो ठाकुर जी बेटा के भजनमा तोहरो परसनो देवे करो ठाकुर जी महाराज आप अपने भोजन करियो बाबा हरि सेवक हाँ महाराज सब गोरा साथे करबै बैठू ने ठीक छे महाराज बाबा अपने पहले भोजन क्या लेती तो हम सब क्या लेती बाबा आ ना सब गोरा साथे करती तो बढ़िया रहती है हरिनिया गुरु महाराज कहैया सब आदमी के बैसैले बाबा हाँ नुनू अभी खेले ले गेल छै बाबा अभी रंजित के बोलाबू सब गोरा बैठ के सामने सामने भोजन कर लेबै हंठ नहि करियो बाबा अरे जल्दी बोलाबू जे नहि छै फेर दोसरो दुआर में सामी कथी लसात कलहो हरिनिया ई सत्य करने रहियै लेकिन सत्य के पीछा नहीं छोड़लिए हरिनिया तो ठीक छै जब गुरु महाराज कहै छै आवाज लगाबै ले तो हम लगाबै छियै पहिले अहाँ देख के आबियो ने खेले छै ओहिना जाओ घुमि के चलि आब कहबै दूर में छै ठीक छै ऐ आगे बारी बारी गजा आनवा या बदे ए न कइले ए गे मारियो। बीजी आहे कौन तेजपा देवै आहे याजू बाबा कथे ए बैने। आता पता नानकरम हे ईसा स्वामी जी। आए सा स्वामी जी आए गाना तेजपा बाबा है आए दे बाबा हे दे दे हे हरिणिया, अब अपने बैसो, हम चिकरे छियै हरि रंजित के चिकरे छियै। देखिए गुरु महाराज के वचन की है छै। ठीक छै, हम चिकरे छियै हरिणिया। झूठे चिकरबै, कते छै बेटा से बेटा एते सामने। हे हरिणिया, जब गुरु महाराज कहैया चिकरै ले तऽ हम चिकरै छियै हरिणिया। ठीक छै, नहि मानबै तऽ चिकरियो सामने। रंजीत! एने गेलै सामने। कोने गेलै रे रंजीत? ए रंजीत! महाराज, हे हरिणिया। बाबा, कने गेलै सामने? हे हरिणिया, ई गुरु महाराज नहीं रहिए हरिणिया। कते सामने सुगा गेल रही है। हरिणिया, ई बाबा धर्मराज रहिए। हे हर बारी बारी चाचा ना चाचा लकई हरिणिया, चाचा लकई हरिया सेवक है हैया। Yeah. त सुगा हमर नहीं ते सामी। हाँ हरिणिया, सत्य के विजय हैया। ओ बाबा नहीं रहे सामी। हाँ हरिणिया, बाबा तो नहीं रहे। ई जचना में जांच रे हरिदास के। ठीक छे हरिणिया, सदा धर्म पर चलना चाहिए मानव के। जय मानव के जीवन में तो सदा धर्म के कथा सुनना चाहिए, धर्म पर रहना चाहिए। बात सही करिए सामी। हाँ, कतबो आ दुख धर्म पर रह गेलिए हरिणिया, ताजा पुन विजय भा गेले। कतबो दुख को सामी ए मानव के हाँ। वचन के नहीं बदलना चाहिए। हरिणिया, और अब एक मादानी के नाम सुनियो, मनोज कुमार यादव गिरिपद यानी स्थानीय निवासी छिए। बाबू साहेब शानदार भगवान के दरबार में 101 रुपया पुरस्कार दिलखिन ये। हम सब कलाकार चाहब, हम सब सब साथी सहयोगी चाहबे कि बाबू साहेब हमरा सबके आशीर्वाद दिए। और आबू एक चीज हम यहाँ सबसे कहबे कि हजारों हजार के संख्या में दर्शक देखलिए, लेकिन ई जे 10 20 में बहुत बहुत 50 हेतै, उ हजार दर्शक यहाँ सब एकरा बराबरी कै लेलिए। एहन देखे वाला देखे ल हमरा सबके 2-2 हजार एक जगह आवे छै, लेकिन ई 50 गो जे अपने सब एलिए उ 2000 फेल छै। त आबू जब उ 2000 का फेल कह देलिए तो एक बेर ताली बजा के दोनों हाथ से हमरा सबके आशीर्वाद दियो। और आबू श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। या! देखियो जाइयो के बेर में कम से कम, जाइयो के बेर में कम से कम धर्मात्मा के नाम ला लिया। अब तो जेबै आ सब गोरा राजा में सुतबे करबै। अभी हम कहने रहिए कि माँ के आंचल से बढ़कर राजा नहीं छे, तो ध्यान दियो सब आदमी एक बेर हाथ खोलियो और हमरा साथ में ताली बजा के। आ बाबा लोग के देखे छे ने कुर्सी पर बैठल छे, अरे सब आदमी तो अब जे हेतै आराम तो करबे न करबै, लेकिन सब आदमी एक बेर दोनों हाथ ऊपर करियो, ऊपरे में ताली बजा के श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। या एक चीज सुन लिया, ओने से जे छे चाची लोग माँ बहन सब साफे न बजलके। और एक अबू बहुत बड़ा सूचना छे, यदि यहाँ सब हमरा सबके पुनः मंगावे ले चाहबै तो यूट्यूब पर सर्च करबै, यूट्यूब पर छे सुशील पंजियार के नाम से वीडियो देखबै, नेट पर मिल जायत, यूट्यूब पर मिल जायत, लाखों लाख में देखे छे, मिलियन में भी व्यूज गेलै। तो यहाँ सब यदि हमरा से संपर्क करे छे तो डायरेक्ट नेट से भए जायत, सुशील पंजियार बोल देबै नंबर, वीडियो तरह तरह के एतै। आबू आशीर्वाद के साथ लास्ट में श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। अब इहो से अच्छा पाठ सुंदर पाठ सुबह में देखायब, सब आदमी एबै, लेकिन अब हमरा सब छुट्टी दियो। माहे तोरा घर में भगवान विद्या के भंडार देते, धन के अपार देते। हे यो एकरा बाल बच्चा के विद्या देते, वे बच्चा के भविष्य बनेते। मइयो चाइना बुझ गए दुनिया बस में बोरा दलही लगे। हम यो है चाइना बुझ गए दुनिया बस में बोरा दलही लगे। हम यो है चाइना बुझ गए दुनिया बस पिया दलही लगे। बोलो बोलो बिना सुबेदार की जय, अपनी माता पिता की जय, गुरुदेव स्वामी की जय, जग कराने वाले स्वामी की जय, जय जय श्री सीताराम। हल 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 हल।